बरगढ़ जिला बरपाली पुलिस को मिली बड़ सफलता। दीर्घ दिन है बरगढ़ जिलार विभिन्न अंचल बेआईन भावे निशा औषध बिक्री करुवा बेले गतकाली बरपाली पुलिस विभिन्न स्थान में चढ़ाऊ कर 4 जन निशा बेपारी को गिरफ करिछि। गिरफ अभियुक्त माने हेले सोहेला बनावीरा ग्रामर चूड़ामणि सेठ, मेलछामुंडा थाना अंतर्गत पेटुपाली ग्रामर मित्रभानु मेहर, गायसिलेट थाना अंतर्गत तालपाली ग्रामर प्रकाश साहू और कांसेट। सेमानक ठारू गोटे महिंद्रा टीयूवी, गोटे स्कॉर्पियो गाड़ी समेत 3360 बोतल बेआईन कफ सिरप, 80 नाइट्रोसेन टैबलेट और 4 दामी मोबाइल फोन जबत करिछि पुलिस। एथिसह सेमानक ठारू नगद 2180 टंका मध्य जबत होइछि। गिरफ अभियुक्त मानक विरोध में बरगढ़ और सोहेला थाना रे 12 रु ऊर्ध्व मामला रहिथिबा बरगढ़ एसपी पद्मिनी साहू कहिसेंति। गतकाली एक इनफॉरमेशन आधार रे हमर पुलिस टीम रेड करथिले। हम पाखरे पूर्वरु किछ इनफॉरमेशन थिला ताकि दुईटा गाड़ी रे कफ सिरप आसुची बोली हमें ताकू रेड करथिलु। से पर्टिकुलर जगह रे हमको दुईटा 4 व्हीलर रे विपुल परिमाण रो कफ सिरप मिलिथिला। एबे पर्यंत जहां हमर इंक्वायरी रो जणा पडुची माने भुवनेश्वर रो जिनस आनी के आसुथिले 3290 टा सील्ड बॉटल ऑफ कफ सिरप मिलिथिला। तापरे तांको पाखरे किछि खोला बॉटल ऑफ कफ सिरप मध्य थिला जोतरे समाने नाइट्रोजन टैबलेट को मिसै के ताको अडल्ट्रेट करके मध्य बिकिबा पई प्रयास करथिले। 4 जण हमको धरा पड़थिले। जणे सेतरो जो अक्यूज्ड अछि चूड़ामणि सेट करके चूड़ामणि सेट रो ई विशेष करी कफ सिरप और अडल्ट्रेशन ऑफ कफ सिरप रिलेटेड बहुत गुडे केस अछि बरगढ़ रो सोहेला और सदर थाना रे।